आ गया के काम करके? हाँ, आ गया। आके गा रात आला चूल्हे में तो तने बेरा के वो छानड़ी में बैठ जाया करता दो घड़ी, वो छान भी उड़ गई। ले पाणी पी लो। पाणी के पी ल्यूं, मन्ने को रात नै इसा भूचाल आया था। वो चूल्हे में जिस छान के नीचे बैठा करता, वा छानड़ी उड़ गई। उड़ गई? तो ये 50-60 पोळे काट के जिद घर नै बड़या हूँ। आज रोटी भी ना पहुंचाई, के बात है? घर में टिंगर कोनी था? वो तो घर में सै ए कोनी। मैं सोचू आ जाएगो, आ जाएगो, भेजूंगी, टिप्पन बांध के धर राखी है। ना, न्यू काम तो चाले कोनी और बाकी ठीक सै। कम तै कम सोच लिया करो, एक आदमी दुखी हो है, हैं, और मैं उड़े एकला पड़या, 3 किल्ले की नाली सै म्हारी, के मेरा इसी में रह गयो। तो मानना तो कोनी, मैं भी समझाऊं बेटा, तेरे बाप की सहयोग दिया कर, काम करया कर तेरे बाप गैल, मानना कोनी जमा भी। पहला तो न्यू सोचा था कि ब्याह दिया पाछे काम करेगो, ब्याह दियो तो भी काम कोनी करे, खसमाना हो गया। एक बात। पहला एक को पेट भरना पड़ा, तो दोवां को भरना पड़ा है। तो या तो क्या है, ये पता के करा, ना करा तो या घर ही जाएगी, के बताओगी मेरे सासू ससुर के है, किमी कोनी खाण नै। ये मैं तो एकला बीच भी ताला आ गया, के करूं? तो मैं भी के करूं, ज्यादा कह दे तो मन्ने सोचो कदे टिंगर किमी सोच ज्या। समझाए दिए ठीक सै, ये रोज के रोज मन्ने अच्छी कोनी लागे। अर वो बहू घर नहीं सै के, वा भी उसकी ढाल हो जा है क्या? ना, वा तो करे है बेचारी काम। हाँ, हाँ, ठीक सै तो। कर ले तो जा। तू एक बात बता, ये भी इसने न्यू सोचनी चाहिए, अक तेरे माँ बाप एकले लागे रहे हैं भाई, किमे थोड़ा बहुत मैं भी काम बंटवा दूं, क्यों यो किमे राम का घोड़ा सै, घर में मिलजुल के काम करया करें सब। बचपन में तो तू न्यू कह्या करतो, कोई जरूरी है, मैं आप कर लूंगा, आप कर लूंगा, इब सिर चढ़ा ली सिर पे, इब क्यों करेगो काम वो? मैं भी कह कह के छिक ली। कह कह के छिक ली। अर तू एक बात बता, वो गया कड़ै है, उसने वो 10 किलो तमाकू की कही थी, वो लिया? यो ना आ गयो। हाँ रे। हाँ। काल मन्ने न्यू कही थी, तैं वो 10 किलो तमाकू ठा ली उनके तै दुकान पर तै। ले आया तू वो तमाकू? हैं? तमाकू। ये फालतू कामां खातर मेरे पर टाइम कोनी, अपना काम खुद कर लिया करो, ठीक है? और मेरा दिमाग खराब करने की जरूरत कोनी सै, ये बार बार मन्ने काम में टोको तम। या तो मेरे जचाई थी पहली, आगे यो जवाब मिलेगा, मैं तो आंधी आनी ले आऊं तो बहुत बढ़िया रहूं। ये सिले तो कोनी सुनने पड़े। यो कसूर किसको है? मेरा सै। तेरो ही है तो। तने न्यू कह्या करती बचपन में, बराबर लावणी ले जाया कर ना, टाबर है, टाबरां ने दुख कोनी दूं, मैं आप कर लूंगा। अरे इब कर ले। मैं कहूँ, माँ भी समझा दिया करे, एकला मेरा सिम कोनी रहा यो। मैं तो घणी समझाऊं हूँ, लेकिन समझे भी, शुरू में तो तन्ने ही सिर पर धरयो है ना, मैं मेरे बालकां ने खेत में कोनी ले जाऊं, मैं खुद कर लूंगा। इब क्यों करेगो इब? तो मन्ने कोई गलत काम तो करया कोनी। फिर ये इस बात ने समझे भी कोनी ना, भाई माँ बाप तो मेरा भलाई की करी है, लेकिन इब कोनी समझे ये। अरे न्यू तो देखे, के उम्र सै, के टेम सै, लेकिन थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए घर में। अक सारी बार न्यू गलियां में हांडी जावा आदमी, न्यू तासां आले धोरै खड़्या हो लिया, न्यू ना हांड्या, न्यू ना चल्या गया, ये कोई काम कोनी। सारी मन्ने ही सुननी पड़े, इन्हें बहू भी न्यू कह, माँ जी एक भी मेरो कहणो कोनी मानना, एक भी। किमे काम कहे है ना, एक उसको करे ना। मन्ने तो बहू की भी सुननी पड़े, तेरी भी सुननी पड़े, छोरा की भी सुननी पड़े। मैं कौन सा काम पड़ूं? न्यू ज्ञान करो, मन्ने सुना दिया करो, तई मैं सुन लूंगा थारी, ठीक सै। यार, मैं जाऊं खेत में, टेम हो गया, तड़कन पानी भी आवेगा। अब एक दो आवड़ी रह री सै, उन करूंगा पूरी जाके, तमी तो लागे और अब, और समझा दी उसने, उसके उतना, ठीक सै। समझाऊंगी, आज भेजूंगी काम पर, अगर जागो तो। जागा कोनी तो एक बात बता, आदमी ने कह तो फर्क कोनी पड़े के? डेली समझाऊं, क्लास लियो, मेरी तो नू लिकड़ा है, एक इस बड़कर, एक इस बड़कर। समझा दिए, ठीक सै, रोटी टाइम को पर पहुंचा दिया करो, और तो देख। ठीक है, वो नहीं आओ तो मैं लेके आऊंगी, ठीक सै। मैं कौन सा कुआं पड़ूं, इसकी ना मानो तो मरगी, इस बालका की ना मानो तो मरगी, और यो समझे नहीं, काम पर नहीं जा। सुनो के? हाँ। ले, पीसे। हाँ। और उस चाचे धोरै मेरा ब्लाउज पड़ा है, उसने सीम दिया, उसका फोन आया था, और ले दे भाज के ने। तेरी बेटी का ये सारे काम मन्ने मेरे लिख राखे सै के? ये लुगाई के काम भी मैं करूंगा। ब्लाउज लेके आ, पेटीकोट लेके आ, के लगा राख्या सै यो? फिर के बात होगी? मन्ने तो एक ए काम की कही है। थम कदे तो कहणा मान लिया करो। कहणा मानण की बात मानी जाया करे, यो मानण की बात सै या? यो किमे काम होया? कोनी हो मेरे तै, माँ तै करवा ले। माँ तै के करवा ल्यूं? माँ तो और काम करण लाग रही है घर के। थम ही तो मतलब मैं करूँ यो काम? सवेरे घर नै बड़्या तो माँ ने काम की कह दी, वो ठा के ल्या, वो ल्या, तमाखू ल्या, ये भी तन्ने मेरे सर चढ़ रही सै। कोनी हो मेरे तै। स्याणा, मैं किम्मे सर ना चढ़ूं। देख, कदे तो कहणा मान लिया करो, ईब नहीं ना तो डट के ले आइयो। कोनी हो मेरे तै। के करूं मैं इस माणस का, चाहे कितनी राजी बोल ल्यूं, कदे ढंग तै बात नहीं करदा। अर देख, सौ का पाड़ के बगा दिया। ये के न्यू ही आ जा है, किमे काम करदा हो ना, जिद बेरा पाटै इसने, अक कितना जोर आवा रुपया कमान देणी। माँ ने बेरा पाटेगा तो। बेटा, न्यू के पार पड़ेगी? तू किसे की कोन मानना। तो माँ, ये लुच्चे काम मेरे पै कोनी होवे। ना तो तेरे बाबू की मानना है, ना तू मेरी मानना है। अरे कम से कम बहू की तो मान ले, बिराणी जाई है। तो के मान ल्यूं? बोले, सवेरे न्यू कहो थी पेटीकोट ल्या दे मेरा, ब्लाउज ल्या दे मेरा, ये काम करण के हो सै के माँ? तू बता दे। तू सब दिन तो करे के, न्यू बता मन्ने। वो सब दिन खेत के में बेचारो दुखी सुखी पाके लाग्यो रहे, कम तै कम उस पर तो दया कर ले बेटा। माँ, मेरा फार्म भर राखे सै, अर नौकरी लाग जाऊं तो कर लूंगा, ये दिहाड़ी मजदूरी मेरे तै कोनी हो, ईंट भाठा का काम। तो तेरे बाप के तो साथ दे दिया, खेत में तो दे दिया कर। वो एकली कदे नाली छाटे, कदे पाणी लगावे, कदे किमी करे, कदे किमी, एकलो दुखी होयो रहे। तो रोटी देण जोगो भी कोनी बेटा। देख माँ, मेरे तो इतनी गर्मी में बाहर लिकड़ा कोन जावे। तू बाहर देख कितनी गर्मी सै, सिले सिले रोटी बना दिया कर, खेत में जाके दे आऊंगा। ठीक सै, अरे घाम लिकड़ा होता, मेरे पै कोन जाया जावे किते भी। सवेरे तो बेटा तेरे बाप के लिए करे जा है, जरूरत तो दोपहर में पड़े है। दोपहर में जरूरत पड़े तो दोपहर में फेर आके खा जाओगा। अच्छा, उसने गर्मी कोन लागे बेटा? तन्ने घणी गर्मी लागे है। तो मेरा पापा तो सदा ते काम करे सै खेत में, इब मैं कदे गया कोनी, मेरे तै तो कोन लिकड़ा जावे भाई काम में। तो कितना दिन काम करेगा, न्यू बता। देख माँ, जब ती मैं नौकरी नहीं लाग जा ना, इतना खेत में काम कर लेगा, उसके बाद काम करने की जरूरत नहीं है, फिर मैं कमाऊंगा, ठीक सै, घर में बैठा ठाट करेगा। करवा दिया बेटा ठाट तने, खूब करवा दिया। जब तै तू जामे ना, जब तै हम ठाट ए कर रहे हैं। अच्छा, ये मेरे जामे का ही पछतावा हो गया के? अरे जाम्या को पछताव कोनी, न्यू कह्या करे, काम को प्यार है, चाम को प्यारो कोनी। तने किमे धो के पीऊं, किमे काम करन तू धंधो करे। देख माँ, साफ बात बता दी तने, मेरे तै कोनी हो किमे काम, मैं थारे धोरे नहीं बैठूं, जब तो तम न्यू कह द्यो कि बैठा कोनी, बैठा कोनी, इब थारे धोरे बैठ जा तो थारी ये रामायण रोज का, तमने माँ बात कर दी। के करूं भाई, छोरा को क्यों नहीं सुधरे, दुखी कर दिया। माँ। हाँ बेटा। बहुत होली सै, इब न्यू पार ना पड़े, ठीक सै। के हो गया बेटा? के हो गया? थारा बेटा ने समझा दो किमे, घर बसाणा है तो, नहीं तो मैं ना रहंदी आड़े। मैंने कर दिया मेरे भाई धोरे फोन, वो आ जाएगा और मन्ने ले जाएगा। जै इतनी दुर्बल हो रही हूँ तो तमने। के कह दी बेटा इसे उसने? माँ, तमने कोनी बेरा के, कंधी साथ तो वो पाड़न भाजै सै। आगे आगे के हांडी जाऊं काम करदी, फिर भी कोई गुणशान नहीं। बेटा समझ जागो। हाँ माँ, मैं भी न्यू ए सोचू थी कि सुधर जाएगा, फिर यो सुधरण का नाम ना लेंदा, दूणा दूणा बिगड़ता जा है। कंधी साथ पाड़न भाजै यो। बेटा मानता तो म्हारी भी कोनी, फिर तू म्हार कानी तो देखे। माँ, थार कानी देखण लाग रही हूँ, जिदे मन्ने इतने दिन काट दिए, मैं किमे बोली बेफालतू, किमे कहंदा ना, तो भी नीची नाड़ करके सुन लिया करदी। फिर माँ हद होया करे है, इसने तो हद पार कर दी जमा। अर मैं ठीक हूँ, इसने ना जिदे समझ में आओगी, मैं आड़े तै चली जाऊंगी। माँ इसका ठोकर लागण दो, नहीं तो यो बिगड़ जाएगा इतना, थारा समझ में भी नहीं आओगा। बेटा कोनी लागे उसको ठोकर, तू चली जाए तो घणो और बिगड़ जाएगा, तू ना जा। माँ, मैं ठीक कहूँ, मन्ने जाण दो, न्यू ना समझ में आंदी इसका। और देख, मेरे पर ना रहा जांदा इब। मैं न्यू सोचू थी, अक मेरे ससुर की इज्जत खराब ना होवे, जब चली जाऊंगी तो लोग न्यू कहेंगे, अक बहू रूस की गई, मैं या ना कुहाणा चाहती माँ। फिर ना, मन्ने आखिरी ने यो काम करणा पड़ेगा। के करूं मैं, इसने मजबूर कर दी। बेटा देख ले तू। देख रखा माँ, मैंने मेरे भाई धोरे फोन कर दिया सै, वो आ जाएगा अर मन्ने ले जागा। जिस दिन यो सुधर जा ना, उस दिन भेज दियो, आ जागा। अर मैं भी आ जाऊंगी उरे। बेटा, चाय पी ले थोड़ी। ना माँ, पी रखी मैं चाय। छोड़ दे थामी, मैं आपे कर लूंगी। माए, माँ। हाँ। मंजू किन्ने गई? तन्ने मंजू ते के काम है भाई? मेरे कपड़े बेरा ना कित धर दिए, कपड़े लेने थे मेरे। बेरा ना कित जा रही से सवेरे की। गई वा तो घर ने आपके। हैं? घर ने गई? हाँ। कद गई? आज गई। बिना बताए चली गई? बिना बताए? बता गई है मेरे ते। तन्ने बता गई, मेरे ते क्यां तै कोनी बता के गई? तेरे ते के बताओ, तू मानना से उसको कहणो? मैं मानू चाहे ना मानू, मेरे ते बताण का फर्ज तो से उसका। ओ फर्ज आलो, तू बहुत मानी बेचारी उसकी, आज फर्ज बताओ तू। तो के कोनी मानी मन्ने उसकी, सारी तो मानी है। तू उसको फर्ज बताण लाग रह्यो, तेरो फर्ज तो देख ले पहला। माँ देख, हो रहा फर्ज, वो मेरे कपड़े ल्याके दे दे, जाण दे इस तरां आली ने, इस तरां आली 360 ल्याके दे दूंगा। हाँ, पेड़ा के लागे जो तोड़ ल्यावे। 360 ल्याणी आ, वो एक तो डटती कोनी। ले यार, वो तीसरे दिन ठा के झोला आपके घर ही जांदी रहे। काम धंधा करया कर, उसका कह्या मान्या करे। मैं न्यू कहूँ एक नहीं मान रहा। अरे दुनिया के टाबर देख किस तरह काम करे हैं, लेकिन यो काम का हाथ कोनी लगावे। कोनी आओ तो इसने शर्म है। ना शर्म आओ जी, ते तो बन्नो सहन हो रहा है, गई ना आपके घर ही। हाँ, इस तरह आली और ले आऊंगा मैं। हाँ। मन्ने कोनी जरूरत इनकी। झाड़ियां के लागे हैं, तोड़ के ले आइए, और ले आऊंगा मैं। बाबू, तू भी आंधी मेरे सिर पर चढ़ गया, इसे कहाँ से बचदा मैं बाहर हांडू सूं। सिर पर ना चढ़ू तो और के करूं? उड़ घर ते लेकिन उड़ ताई पहुंच आए नहीं था, पांच उलाने आली है। दोबारा लो। रेडी, एक्शन। सिर पर ना चढ़ू तो और के करूं? जब उड़ ते लेकिन उड़ ताई घर ताई आओ ना, इतने पांच उलाने आली है। बाबू, मन्ने देख लिया, ताम मन्ने देख के राजी कोनी। थारी वजह ते थारी चाल लागे से, एक तो वा लिकाड़ दी, अरे मैं भी थारी वजह ते लिकड़ूंगा इस घर ते। ये कांस की वजह मेरे पे कोनी सुहा होया कांस। ठीक है सर, देख ले। अरे घर ते लिकड़ा इतने, कोई काम धंधा कर ले। दुनिया न्यू कहा करे, काम घर ने करे और अच्छा लागे दूसरे ने। और न्यू भी कहा थारे कारण बहू लिकड़ी है, बता। देख ले, तू न्यू कहती ना, न्यू से छोरा, न्यू से कर लेगा काम, तो कर लिए। तामने उजाड़ा है मेरा, ले। मन्ने बेरा कोनी। बोलण की तमीज कोनी, एक मारूंगी। जे अगर मारे है ना, तो ये दिन देखणे कोनी पड़े रे। इसका मारे तो कोनी। तो मन्ने के न्यू बेरा तो न्यू नाजायज फायदा उठाओगा अपना यो। मन्ने के नाजायज फायदा ठा लिया? अर मारण की कह के मार दो ना फिर एक दिन मन्ने। देख ले। देख ले। अरे काम कर ले, काम हम तो या खासा, ठीक है। वो टेम आण पर कर लूंगा, मन्ने माता कही थी, मन्ने फार्म भर राखे से, नौकरी लगेगी जद मैं कर लूंगा। कद आओगा इसका टेम? डंडा दे राखे से। मेरी सुन ले, तड़के मन्ने घर ही देख गया ना, तो अच्छी नहीं रहेगी, इसने काम पे भेज दी, बोल बाली है ले। घर ते या ले, मन्ने बता दी से, मेरी सुन ले, नहीं तो फिर मैं जानू मेरा काम जाना। तड़के मन्ने घर ही नहीं पाना चाहिए। ये ले, तो बता दी आपने। मैं मर मागी, मैं के करूँ, बता। मैं घर ते लिकड़ जाऊंगा, सब तो बढ़िया से। ना उनका, उसका टेंशन, ना तेरे टेंशन। खाना कितना घर ते लिकड़ जाओ। ए भाई, साधु का हिसाब रह गया। अरे भाई साधु, राम राम। अरे राम राम, मैं महाराजा भाई, बैठ। घर आया हूँ था मैं। क्यूकर आणा है भाई? भाई, तेरे खातर घणी खुशखबरी है। मेरे खातर खुशखबरी है तो बता भाई, मन्ने बेरा लाग गया, के खुशखबरी है? भाई, पहला तो तेरे ये नरेगा के पैसे ले। एक, दो, तीन, चार, पाँच, अरे, कै दिहाड़ियां की करे भाई ये? भाई, के माधे पाधे आए थे, वे मैंने तेरे ते दिए हैं। अच्छा, न्यू से के मैं बखा, हाजरी तो घणी लग रही थी, रुपये तो कम दिए हैं। भाई, के अपनी हरियाणा सरकार 15 दिन में हिसाब किताब करया करे। अच्छा। इब की बार बजट कम था तो थोड़े रुपये आए। ठीक। बाकी अगली बार जुड़ के आ जाएंगे। ठीक, और नहीं तो सरपंच साहब सही। हाँ, या तो सही है। भरोसा तो सही है। भरोसा तो ले सही है, गाम राम का आदमी है, हाँ। ऐसी बात थोड़ी है। रही बात भाई खुशखबरी की। अरे खुशखबरी के सै? भाई, हरियाणा सरकार ने आवास योजना का थोड़ा बजट बढ़ा दिया। अच्छा। हाँ, और दूसरी बात या, दूसरी खुशखबरी। हाँ। दूसरी खुशखबरी या कि मन्ने नू सुनी थी अपना बोड़िया सिलाई करे है। हाँ, सिलाई तो करे है। करे है ना? हाँ। तो दूसरी खुशखबरी या है भाई सिलाई के फार्म भरे जा, जिसमें सिलाई मशीन मिलेगी अर सामान आओगा उसका। अर भाई, तीसरी खुशखबरी या, जब तम अभी लाइन बदल्या करते ना खेतां में, तो लाइन बदलण की जरूरत कोन्या। सोलर पावर तन्नै सुणी होगी, जो सूरज तै बिजली बणाया करै। हाँ, हाँ, सुणी है। हाँ, उसके फार्म लिकड़ रहे हैं, जमीन के कागज दिखा के वे फार्म भरवा दिए। अच्छा। हाँ, उसतै के होगा, अपने उसमें सोलर लगवा के खेत में, हाँ। अर भाई नोजलां तै पूरी खेत में पाणी दिया जा सके है। दिया जा सके। अर भाई गवर्नमेंट मोटर धरेगी अर सोलर पैनल लगावेगी गेली। ठीक। ठीक है, न्यू है, एक बार चला दिया, फिर टेंशन की कोई दिक्कत नहीं, नोजलां तै अपने आप पाणी लागे जागा। तो भाई, ईब तक के ताजा समाचार ये थे अपणे हरियाणा सरकार की तरफ तै। अरे साधु, तन्नै तो खुश होणा चाहिए मेरे यार, अर तू ये क्यूकर मुंह लटका के बैठ्या है? भाई, तन्नै कोनी बेरा क्यों मुंह लटका के बैठ्या सूं। अरे, किमे बात भी होगी होगी। इब तैं न्यू कहा था ना, ले तन्नै खुशखबरी बता दूं। हाँ। बहू सिलाई करती होगी। हाँ। भाई, सिलाई तो करे सै, फिर तन्नै बेरा कोनी उन बातां का, के बात बन रही म्हारै। अरे, किमे बात भी होगी होगी। अरे, वो छोरा है भाई, को काम करे नै, को धंधा करे नै, दुनिया के बालक खूब काम करे, लेकिन म्हारला तो कोनी करदा भाई। भाई साधु। काल बहू कै मारी। यो तो गलत करया भाई। अर वो अपना ठा झोला आपके घर ही चली गई। बता। भाई देख, न्यू तो सुणी थी कि घर में दो बासण आवैं तो खुड़क्या करै। अरे न्यू पर हाथ ठाणा तो भाई गलत होया करै। होया करै नै। हाँ। और बता दे तन्नै, सब दिन खेत के में 5-5 किल्ले की नाली संभालना, रात नै पाणी लगाणा, वो मेरा एकला का काम सै? अरे रोटी देण भी कोन जा, साची पूछे तो। ठीक है। भाई, या बात तो मन्नै गलत लागी। अरे वो ओड कुलंग हो गया, उसनै कती शर्म नहीं आती। शर्म ए तो कोनी, शर्म होंदी तो सारे काम करा रे। ये बता, मैं कौन सा कुआं बड़ूं और कौन सा में लिकड़ जा रहा है? अरे और तो और, कोई काम खातर न्यू कह ना, यो काम कर ले, ये रुपये ले और लिया सामान, और रुपये ले किन अर पाड़ किन चाल पड़ा है। ये कोई काम सै भाई? रुपये के बिल्लो नहीं समझ रहा जम्मा भी। ये काम करे है वो, ए रुपये दे दे, रुपया नै पेड़ करे। बोल। भाई देख, या चीज तो है वैसे गलत। अहमियत कोन्या उसनै पैसे की, गुलछर्रे उड़ाण का मतलब है, हैं? यह तो बात सै, इब करां के तो। भाई, करणा के है, वा तन्नै कहावत सुणी है? कहावत कौन सी? अरे, जो अपने बड़े बूढ़े कहा करते। हाँ, हाँ। भाई, किमे भूल रहा हूँ, बताओ जे बेरा पाटेगा। भाई, पहला कहा करते बड़े बूढ़े, मन्नै भी सुणी थी। अच्छा। एक कहाणी गाया करते वे, अर वा हकीकत की है। क्यूकर? क्यूकर एक किसान का छोरा काम ना करया करता। हाँ। किसान उसनै कमाण भेजै है। अच्छा। वो कमा के ना ल्याता। हाँ। उसका बाबू उसनै नू कहवै है कि भाई, तू कुएं में गेर दे रुपये। हाँ। वो गेर दे है। अच्छा। दूसरे दिन फिर जा है। हाँ। फिर नू कह दे, कुएं में गेर दे। हाँ। वो फिर गेर दे है। हाँ। तीसरे दिन के हुआ है, उसका कुएं में गिरने का बेरा के था? के? खैर, वो तन्नै खुद ए बेरा पाट जाएगा। 4-5 दिन तै वो नुए कुएं में गिरवाता रहे। गिरवाता रहा, ठीक। छठे सातवें दिन जब वो आओ ना, पसीना में लहू लुहान हो। ठीक। जब उसका बाबू नू कहवै है कि भाई, कुएं में गेर दे। हाँ। जब बेरा के जवाब दिया? के जवाब? बोला, मेरा खून पसीने की कमाई है, क्यूकर गेर दी? तो भाई, यो ही तरीका काम आओ। भाई, यो कर लियो तो ठीक सै, मेरा समझ में आ गया बात तो। देख, पूरी कहाणी का तो मन्नै भी नहीं बेरा है। ये भी तो मन्नै बेरा पाट गया, मैं भी बैठा करता बूढ़े बडेरां कने, लेकिन ये मैं समझ गया। तो यो नुक्ता आजमा के देख लियो मैं। भाई, कई बार के होया करे, हाँ। जब सीधी आंगली तै घी ना लिकड़ता ने, हाँ, तो वा टेढ़ी करनी पड़े। ठीक, ठीक। और फिर यो अपना बालक हो गया, सख्ती तो हम कर नहीं सकते। करां के तो, यही तो बात सै ना, तो उसका दो मारूं वालो थे। मारे तै किसे बात का समाधान नहीं होता। अरे तो फिर के करां, तो लास्ट चारा भी कोनी ना तो कोई, इब तन्नै बता दी यो, मैं करके देखूंगा। अरे बावले भाई, तू एक काम कर। के? वो कित्ते नहीं जाता ना, हाँ, हाँ। नहीं जाता। टोला कोनी म्हारे काम के। अरे छोड़। हाँ। उसने तो एक दिन काम पे भेज दे। हाँ। रपिये तो ले आवेगा। हाँ, हाँ। उस तै बूझ। हाँ। कि पाड़ेगा के नहीं पाड़ेगा पैसा ने। हाँ, हाँ। जब वो पैसा ना पाड़ दे है, तो नू समझ ले किते तै मदद मिली है। ठीक। और जिस दिन वो पैसा ना पाड़ना छोड़ दे है, हाँ। तो उस दिन नू समझ जाइए भाई कि वो कमा के ले आया है, उसके खून पसीने की कमाई। ठीक है भाई, मैं नू ये करूँगा। हाँ। ओम। बड़ी काम की बात बताई तन्ने तो मेहर। भाई। मैं तो परेशान हो रहा था। देख, बड़े बूढ़े कहा करें, जब अपने तै हल ना लिकड़ता हो तो किसे बढ़िया आदमी तै पूछ लेनी चाहिए। ठीक है, तो तू भाईचारा बरतेगा तो भाईचारे में तन्ने बढ़िया बढ़िया बात मिलेंगी। एक बात तो सै भाई। के? ये जो बूढ़े बुजुर्ग कहे हैं, ये बात झूठी तो कोनी है। भाई, जै ये बात झूठी, भाई मेरी हिसाब सुन, जै ये बात झूठी होती, हाँ, हाँ। तो ये आज अपने काना ती या मेरे मुंह ती क्यूकर पूछे? बिल्कुल, बिल्कुल। क्यों? ठीक है। हाँ। आज जाते ही यो ही काम करूँगा। अरे वो गुट्ठा ला दे एक बार, ले साइन कर। के बात है, ले। अरे ये 2500 रुपये थे। ठीक, ठीक। ले, यो तेरा खाता है। ठीक है। हाँ भाई, यो सरपंच ती ना दिखाया ना तो मेरा गल हो लेगा। ना, ना, ठीक सै। अच्छा तो। ठीक सै भाई। ठीक है भाई। बोल ना, अगलो ठीक है, जलदो बलदो, काम तो करा कोनी। ओ छोरा। हाँ। उरै नै आ। अरे काम पर चले जा, क्यों घर में गोदम करवा राखे बेटा? माँ, मन्ने तेरे तै पहला भी कही थी, भी मेरे तै कोनी बने। तू गाम में देख ले एक बार बारने। अरे वो आंधी कांस करेगो, तू चले जा। माँ, देख, मैंने पहला भी कह रखी है, मेरे तै यो काम कोनी हो। ठीक है, एक बार तू गाम देख ले, दिहाड़ी मजदूरी वाला मेरे तै कोनी बने। क्यों मेरे पीछे पड़ रहे हो तुम? तेरे धोरै कोनी हुआ? कोनी हो माँ। तो मेरे खातिर एक तो काम कर सका तू। के करूँ? ये मेरे धोरै 500 रुपया है, और तू ये लेकर के और सारा दिन घर ना, ना बड़िए, सांझ नै आ जाइए, तेरे बाप नै नू कह दिए, मैं आज काम पर गयो और 500 रुपया कमा के लायो। तेरे बाप नै दे तो सका है, घर की कांस मिट जाएगी, नहीं वो मन्ने जीण कोन देगो। ये तो दे दूंगा मैं आके शाम नै। हाँ, यो तो काम कर सका है। जब अब्बू नै बेरा पाट गया तो? कोनी पाटण, नू कह दी मैं काम पर जाके आऊँ। ठीक सै तो। के करूँ भाई छोरा को, ये तो काम करा कोनी, मन्ने जीण दे नहीं वो। कौन सा कुआं में पड़ूं मैं, मेरी मर आगी जमा। चीनी चा ये फालतू थी, डब्बा में घाल लिया, बाद में बच गई, इसमें घाल दी। खराब कोनी। ऊँट सा। मैंने कही कहा था काम पर चल जी, कित भेज दिया? काम पर जा रहे हो, आज उन्होंने कह गए मैं काम पर जाऊँ हूँ। तै कैसे किया बात? हाँ। काम पर जा रहा है? कह के तो नुए गए, मैं काम पर जाऊँ हूँ। मुझे कहता आज कोनी काम पर जाने से वो। ये गाल में तो हटता होगा, ये तो सास वाला करो बैठा। मन्ने तो नुए कह गए तो मैं काम पर जाऊँ। अरे यो आ गयो। गया था। काम पर गया था। हांड्या गलियां में, काम पर गया था। तन्ने हांडा लागे सै, काम पर गया था आज। शिकल तो कोन तेरी काम वाली, काम पर जानी है, रुपये कमा के लिया, के लिया तू? हाँ, तो मैं भी कमा के लिया हूँ। के कमा के लिया? ये रे 500 रुपये। 500 रुपये? पाड़ दे तो। पाड़ दूंगा। यो के करवायो थमने? ये रुपया पड़वा दिया। पहला तो नू कहा करता, यो काम पर कोन जा, अरे काम पर गए तो तुमने ये रुपया पड़वा दिया। अरे तेरे समझ में ना आ गया, या बड़ी गंभीर कहानी है। मैं बताऊंगा लास्ट में तन्ने के हो, आज क्यों पड़वाऊं, ठीक सै? आ गया भाई? आ गया। आज कड़े सी हांड्या, ताश आल्यां धोरै बैठा था। बाबू, काम पर जा रहा था। काम पर जा रहा था? हाँ। काम पर जानी है तो भाई रुपये कमा कर, तू कितने कमा के लिया के दिखा मन्ने, कमा के लिया है। ये रे। फिर ये रे तो पाड़ दे। आ गया भाई? आ गया बाबू। आज तन्ने नरी मोटरसाइकिल दौड़ाई है, कड़ै हांडै था? काम पर जा रहा था बाबू, 3 दिन हो गए तन्ने गेल पड़े ने। दिखा रुपये कड़ै है, के कमा के लिया है? ये रे। पाड़ दे तो। माए, तो दे दे 500 रुपये, मैं हांड आऊं। बेटा, मेरे धोरै तो 1500 रुपया था, मैं तन्नै दे दिया, मेरे कने एक भी कोनी। Our new सोचूं थी कलेश ना हो घर में, जद तन्नै देऊं थी, मखा 2-3 दिन तो सुख कोनी होया करै ना, एक दिन भी अच्छो हो। जद मैं न्यू सोचूं थी कलेश 2-3 दिन तो मिटेगो, इब मेरे कने एक भी रुपयो कोनी बेटा। तो माँ रोवै क्यां तै है तू, या बात मन्नै नहीं बता सकै? घर में लड़ाई माचेगी, तेरा बाप के कहैगो, न्यू कह देगा काम पे कोनी गई, मैं कित तै करूं इब? कोई ना माँ, मैं इब जाऊंगा काम पे। बेटा, जा चाहे ना जा, इब तेरी मर्जी है, मेरे कने था ना वे तन्नै दे दिया। इब तू देख बेटा, तन्नै कलेश बढ़ाणा है कि मिटाणा है, देख ले इब तू। ना माँ, मैं तामनै दुख कोनी दूं, मैं जाऊंगा इब काम पे। देख ले बेटा। माँ, जाऊं मैं। मैं भी के करूं, था वे तो दे दिया। लो तो। दे दे। दिहाड़ी? हाँ, दिहाड़ी दे दो। ले भाई, तेरी खरी दिहाड़ी। धन्यवाद ताऊ। बाबू, मैं काम खत्म करके आया सूं। अर तू कित चाल्या शाम नै? अरे पाणी का वार जिद मैं कस्सी ठा रह्या हूँ, तै काम भी करण लग गया के? और? हाँ? हाँ। ल्याया सै किमे कमा के? ल्याया सूं। कमाणी के न्यारे वो। ये रे। पाड़ दे तो। अच्छा, तन्नै तो बहम पड़ गया, 3 दिन हो गए, पाड़ दे तो, पाड़ दे। सारा दोपहर सिर पै गया सै, किस तरह पाड़ दूं? हाँ, मैं ये समझ गया, आज इसने काम करया है। क्यों काम कर जी, न्यारा बेरा पाट गया। सुणै सै के मखा, क्यां बड़ रही सै? ना, उरे ही हूँ, के कह थे? कहूँ के था, मन्नै इतना तो बेरा पाट गया, 3 दिन तो इसने काम कोनी करया, काम तो आज करया है। हाँ, काम तो इसने आज करया है, लेकिन मन्नै न्यू तो बता दे, यो रोज के रपिये पाड़्या करता है, वो रपिये किसने दिए सैं? या बात बताओ मन्नै पहले। वो रपिये पाड़न नै आए कड़े तै? स्याणा, मैं दिया करती रपिये वे। न्यू सोचूं थी घर में कलेश ना होवै। अर जद मैं ना रोज 500-500 रुपये दिया करती, बेटा तू लिकड़ जा, तेरे बाप नै दे दिए, तो मैं करूँ भी तो करूँ के, न्यू बता। मैं न्यू सोचूं थी घर ना आंदी गोदम करेगो, कलेश करेगो, इस कलेश तै बचण की मारी मैं दिया करती। करवा दिया होगा ना 1500 रुपया का नुकसान, 500 रुपये कमाए कोन जां दिन में। अर जी तो पाड़ दे, पाड़ दे, न्यू पड़वा दिए, जाणै तो कागज पाड़ा है। बाबू, 1500 रुपये तो पाटे सैं, न्यू देख ना तू, लाख रुपये की अक्कल लागी तेरे बेटा कै। मेरे सब समझ में आ गई। आज मैं काम पर गया हूँ ना, जद मन्नै बेरा पाट्या है किस तरह काम करया जा, किस तरह पीसे कमाए जा हैं। जब पसीना आवै है ना, सारा घाम सिर पर जा है, जद बेरा पाट्या बाबू। मन्नै नहीं बेरा था, तू भी सारा दिन घाम में न्यू बळै है, मन्नै नहीं बेरा था इस बात का। बाबू, मन्नै थारा बहुत लहू फूक्या, मन्नै माफ कर दे। आपनै कहंदे 1500 रुपये पाड़ दिए मन्नै, रोज की वो 500 रुपये पाड़्या करदा। उस तै पहले बहुत गुलछर्रे उड़ाए मन्नै। भाई साधु। आइए ला मेंबर। और भाई, कर दे माफ बालक नै, के हो गया, गलती न्यूए होती जाती रहे। माफ नै तो भाई माफ ए थी, वो तो शुक्र मना तू आ गया। अर तन्नै ये दो बात इसी सुथरी बता के गया था, उन बातां तै मेरा घर बस गया, मेरै अक्कल लागी छोरा कै। ठीक है। अक्कल अक्कल कोनी बाबू, मेरे अच्छी दाऊं समझ में आ गई सारी बात, मेरे सारी अच्छी दाऊं समझ में आ गई बाबू। मन्नै पहला पैसे की अहमियत नहीं समझी थी, आज कमाए हैं, आज गया हूँ दिहाड़ी, जद मन्नै बेरा पाट्या है। आज के बाद तमनै दुखी नहीं करूंगा बाबू, थारी दूसरी बांह बण के काम करूंगा मैं तेरे गेली, गेली पढ़ूं भी गा, तेरा सारा खेत का भी काम करवाऊंगा मैं। भाई मेंबर, ये सारी तेरी मेहरबानी है, जब तन्नै ये इस तरह की स्कीम बताई ना, तो मेरा घर बस गया। हकीकत पूछै, छोरा सुधर गया। अर स्याणी तै पूछ्या करदी नै, अक ये रपिये क्यों पड़वावै, उसका कारण बेरा है। जो मेहनत तै कमा के ल्यावैगा ना, वो रपिये मोल भी कोन पाड़ा दी। अर जिद उसकै थ्यावै है ना फ्री फराटे के, तो उन्नै पाड़ सकै हो। जिद गाम में जला सै, अर मेहनत तै करके न कमाई अर घर ना बड़ा है, न्यू कह दे नी, बरत्या रे तो बरत्या कोनी, बरत्या नी, तीन बारी सोचेगा आदमी। उसका कारण यो था अक यो आज काम पे गया है, 3 दिन काम पे कोनी गया, उस बात का ही मन्ने बेरा पाट गया। ठीक है। भाई साधु। हाँ। एक बात बता। कोई किसी की एक दिन मदद करेगा, 2 दिन करेगा, 3 दिन कर लेगा। हाँ, हाँ। रोज रोज के 500 रुपये कितना होंगे भाई? हाँ, या बात तो सही है। रोज जब मैंने तेरे तै न्यू कही थी, वो एक दिन पाड़ेगा, 2 दिन पाड़ेगा, 3 दिन पाड़ेगा, चौथे दिन उन्हें कोई ना दे, चाहे कितने तो मदद मिलती हो। अरे मन्ने न्यू सोची, मखा ये बात कुहावटी बात सै, लेकिन मन्ने कोनी बेरा था या बात हकीकत में उतर जाएगी। और भाई यो काम सौ का सौ न्यू का न्यू बन जाएगा, मन्ने ना बेरा था इस बात का। चल छोड़ उस बात ने। हाँ। भाई सा है, भाई छोरे बालकां ने लिया, अर भाई वो सिलाई सेंटर आला फार्म मन्ने भर दिया था। अरे इब तो फार्म भी भरवा देंगे। भरवा देंगे नहीं, भर दिया और वो पास भी हो गया। पास हो गया के? हाँ। अरे तू तो मेरी डंग डंग पर मदद करने आदमी है भाई। अरे भाई तू न्यू बता, जब तू दुखी हो, हाँ। तो मैं भी तो सरपंच के धोरे रहूं हूँ, मन्ने न्यू नहीं बेरा होगा कि या तारीख आखिरी है। हाँ बे, ये तो सही बेरा। फिर थारे दस्तावेज की एक एक कॉपी थी मेरे धोरे। ठीक, ठीक। हाँ, वा मन्ने लगा दी और मन्ने थारा सिलाई सेंटर आला वो करवा दिया। करवा दिया। हाँ। अरे मान गए रे, मित्र हो तो अरे ऐसा हो। मान गए तो ठीक सै। हाँ। भाई, जाके बालकां ने लिया और सिलाई सेंटर की तैयारी करवा दे। ल्याऊंगा, तड़के जाऊंगा। तड़के नहीं, इब्बे चले जा, तड़के हो रही है। और के? चाचा, सुबेरे जाके लेके आऊंगा, ये काम पर आया हूँ, थक यार, नहा धो के सोऊंगा, सुबेरे ले आऊंगा। काल की तारीख में तेरी बहू ने ले आइए। ठीक सै, अच्छा, ले आवांगे। और उड़े आज ये सरपंच के एक फार्म पर साइन होगा और परसों वे वेरिफिकेशन करके अर भाई आड़े मशीन धर जाएंगे। अच्छा। अरे साइन इसके होंगे कि बहू के? अरे भाई बहू के होंगे, नाम उसके भरया है वो। अच्छा ठीक, फिर तो भेज देंगे, लिया होगा। अरे न्यू बता मन्ने, वो 500 के धरे हैं या बगा दिए? कौन से? वो जो पाड़े थे। वे तो धर राख्या मन्ने। धर राख्या है तो वे मन्ने इब दे दिए और काल नए ले लियो, बदलवा ले आऊंगा उनने मैं। अच्छा। हाँ। देख ले, सारे काम ठीक बनते चल रहे हैं। ये तो बने। किसे किसे का न्यू कहा कर, पग फेर भी ठीक हो सै। अरे 1500 का नुकसान ना होने दो। और रही बात पग फेर की, मैं तो जाता रहूंगा, थारा सारा काम बढ़िया रहेंगे। ओ, ठीक है फिर तो। ये तो बढ़िया। अर न्यू करिए। हाँ। ले एक साइन मार, अर काल उड़े तो पैसे ले जाइए। ले। और तेरी पिछली बकाया पैसे हैं, वे भी आ लिए। आ लिए के? हाँ। ठीक है। एक नई अपडेट और आ रही है हरियाणा सरकार की तरफ से। वा के सै? मजदूर कापी बने है, वा बनवा लियो, अगली बार खाते में आया करेंगे, मेरा आने का भी झंझट खत्म। ठीक। भाई साधु रंगा 00 चैनल की तरफ से प्यारी प्यारी मीठी मीठी राम राम। भाई, हमारा इस नाटक का उद्देश्य यही था कि भाई, जैसे आजकल बच्चे बहुत लापरवाह हो रहे हैं भाई, माँ बाप उन्हें पैसा के ऊपर बिगाड़ तो देवे हैं, लेकिन वो कमाई की अहमियत नहीं समझते। पैसा ना न्यू उड़ा दे हैं, जणो तो पानी हो, हवा हो, जल भी कह दिया अगर। तो भाई, बात इसी है भाई, अपने बच्चों को कम से कम इतना कंट्रोल में रखो कि भाई, उनको पैसे की अहमियत का पता लगे, ठीक है। ऐसा ना करो कि भाई, आप उनके किसी एम पे चल रहे हो और उसके बाद में फिर आप ये सोचते हो कि भाई, हम इसको देते रहेंगे। भाई, वो फिर आपके ऊपर आश्रित हो जाता है। भाई, हाथ जोड़ के निवेदन है कि भाई, बच्चों पे थोड़ा ध्यान दो। और बाकी बात अपने सुरेंद्र भाई जी बता देंगे कि भाई, आजकल क्या क्या जिंदगी में हो रहा है भाई, किस तरह से बच्चे भाई, पैसा एक इसी चीज है जो कि आदमी ने सुधार भी दे है, 0 तो 100 पे भी ले जा है और 100 तो 0 पे भी ले आवा है। तो भाई, देख के बरतो और बालकां ते भी देख के ही दो भाई, किस काम में यूज करा है वो देखो, कित जा है बालक, भाई ध्यान रखा करो। और गलत संगत बहुत ही बुरी चीज है, बचा के रखो। तो भाई, हमारी वीडियो किसी लगी है? अगर आपने बढ़िया लगी है तो लाइक और शेयर और सब्सक्राइब जरूर करियो। कमेंट जरूर करा करो, किसकी एक्टिंग किसी लगी है और किस में कौन सी कमी है, तो ताकि उस गलती को सुधार सका। रिकवर कर लिया, सुधार लिया। तो भाई, इसी के साथ आज के मुख्य समाचार यहीं खत्म हुए। प्यारी प्यारी मीठी मीठी राम राम।